असलामुअलैकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? उमेद त ख़ुशि हूंदा, ख़ैरु आफ़ियत सां हूंदा, ठीक ठाक हूंदा। दोस्तों, अॼु जेका तव्हांखे कहाणी ॿुधाईंदुसि उहा आहे हिकु मौलवी ऐं हिकु गॾह वारे जी। दोस्तों, कहाणी शुरू करण खां पहिरीं असां हिकिड़ी नंढी गुज़ारिश आहे, अगरि मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा। दोस्तों, कंहिं ज़माने जी ॻाल्हि आहे त हिकिड़े मौलवी साहब खे कंहिं भर वारे ॻोठ में वञिणो हो। पंधु थोरो परे हो। हाणे हिन दौर में त गाॾियूं, मोटरसाइकिल, रक्शा, कारूं कई सिस्टम निकिरी पिया आहिनि, पर उन टाइम ते त इहे शयूं कोन हुयूं। उन करे हिकिड़े बठारे यानी गॾह वारे खां मसवाड़ ते हिकु 12 आने भाड़े सां गॾह वरितईं। बठारो गॾह संझे आयो ऐं मौलवी साहब बि घरनि वारनि खां मोकिलाए रवानो थियो। जीअं त गॾह हिकु मथे ॿधल हुई, तंहिं करे मौलवी खे उन शहर में छॾे वरी गॾह वठी बठारे खे वापसि मौलवी वारे ॻोठ में अचिणो हो। मौलवी साहब गॾह ते चढ़ियो वेठो हो ऐं बठारो गॾह जे बाग़ में वठियो पैदल हलंदो वियो। चवंदा आहिनि त पंधु अकेलाई जो दुश्मन, यानी पंधु परे हुजे, अकेलो माण्हू हुजे त मंज़िल वॾी थी पवंदी आहे। ऐं जेकॾहिं जजा माण्हू आहिनि, कचहरी हले पई, पंधु पोइ जेकॾहिं परे आहे तॾहिं बि यादि कोन थो पए। सो हलंदे हलंदे बठारे मौलवी साहब खे चयो त साईं, पंधु इलाही परे पियो आहे, हाणे महिरबानी कर का ॻाल्हि ॿुधाए त पंधु खुटे। मौलवी साहब चयसि त अबा चई त सच थो, पर मुंहिंजूं ॻाल्हियूं वॾियूं क़ीमती आहिनि, से आऊं मुफ़्त कोन ॿुधाईंदुसि, पर हिकिड़ी ॻाल्हि जा 4 आना वठंदुसि। बठारे थोरे सोच वीचार खां पोइ ॿरे सूर खां हा कई ऐं चई त साईं, 4 आना भाड़े मां कटे वठिजो, पर का ॻाल्हि ॿुधायो। मौलवी साहब ॻाल्हि शुरू कई ऐं चईंसि त अबा ॻाल्हि कन करे ॿुधिजे ऐं दिलि में रखिजे त जीअं जजा चवंदई तीअं कजे। बठारे चयो, साईं इहा त ॻाल्हि सही आहे, पर थोरो अॻिते वधो। मौलवी साहब चयसि त बसि ॻाल्हि पूरी थी। भला ॾींहं ऐं पंधु बि पंहिंजे मुदे ते पूरा थींदा आहिनि। सो हलंदे हलंदे बठारे खे वरी बि पंधु ॾुखियो लॻो। सो तंहिं वरी बि मौलवी साहब खे चयो, साईं त वरी का ॿी ॻाल्हि ॿुधायो। ऐं बठारे सोचियो त हाणे मन का ॻाल्हि वॾी हुजे। मौलवी साहब चयसि त ॻाल्हि जा 4 आना थींदई। बठारे इहा क़बूल कया। मौलवी साहब चयसि त अबा दिलि जो राज़ पंहिंजी ज़ाल खे बि न ॿुधाइजे। बठारे चयो, साईं इहा त ॻाल्हि सही आहे, अञा थोरो अॻिते ॿुधायो। मौलवी साहब चयसि त अबा ॻाल्हि पूरी थी। बठारो मौलवी साहब जे ॻाल्हियुनि में विञायल 8 आननि जे फ़िक्र ऐं ॾुख में हलंदो वियो। हाणे अची पंधु बि खुटो हो। पंधु बाक़ी अची को रहियो हो, पर बठारो जेको सो हली हली वीचारो थकिजी पियो। तंहिंखे त पत्थर बि जबल पे ॾिसण में आयो। सो हलंदे हलंदे मौलवी साहब खे अर्ज़ु कई त साईं वरी का ॿी ॻाल्हि ॿुधायो। मौलवी साहब चयसि त भाड़े में बाक़ी तुंहिंजा 4 आना रहियल आहिनि, से ॻाल्हि ॿुधाइण खां पोयां छुटा। बठारे इहा ॻाल्हि क़बूल कई। मौलवी साहब चयसि त अबा इंसाफ़ वारे बादशाह वटि कॾहिं भुलिजी बि कूड़ न ॻाल्हाइजे। बठारे जा 3 ॻाल्हियुनि में 12 आना पूरा थी विया। नेठि पंधु बि अची पूरो थियो ऐं हीअ अची ॻोठ में पहुता। उते मौलवी साहब खे छॾे ॾींहं ठारे बठारो गॾह ते चढ़ी पंहिंजे ॻोठ ॾांहुं रवानो थियो। वापसि वरण महिल बठारे खे गस में हिकिड़ो हिंदुनि जो वॾो मेड़ ॾिसण में आयो।
उन्हनि हिंदुनि जो को गुरु गुज़ारे वियो हो। इहे गुरु जो लाश खे खणी दरियाह में लोढ़ण लाइ आया पे। गस में जेको हिननि खे बठारो ॾिठऊं सो गरजी हिन खे चयूं त तूं एॾां पियो वञी, असीं त तोखे तुंहिंजी मज़ूरी बि ॾियूं था, भलाई करे असांजे गुरूअ जे लाश खे गस में दरियाह में लोड़े छॾिजे त असीं पंध खां बची पऊं। बठारे पहिरियों ई त इनकार कई, पर पोइ सभिनी हिंदुनि जे सताइण ते ऐं हिन खे मौलवी साहब वारी ॻाल्हि बि यादि अची वई, जंहिं चयोसि त जीअं जझा चवंदई तीअं कजांइ। सो सोचई त 4 आना भरिया अथमि, भला आज़माए बि ॾिसिजे। सो पंहिंजे अंदर में ख़ुशि थी लाश खे जेको सो खणी गॾह ते रखी। हिंदुनि हिन खे दिलि ते पैसा ॾिना ऐं हीअ गॾह ते लाश रखी दरिया ॾांहुं रवानो थियो। जॾहिं दरियाह जे वेझो पहुतो तॾहिं लाश खे गॾह तां लाहे दरियाह जे कप ते रखी, वर खणी उनखे लोढ़ण लाइ तयारु थियो त उते ख़्यालु आयसि त हिन जनाज़े ते जेके कपिड़ा खफ़न ॿिया टे पिया आहिनि से छो न लाहे वठां, छो जो मौन खां वधीक जीअरनि खे कपिड़नि जी ज़रूरत आहे। इहो ख़्यालु करे जहिड़ो हिन कपिड़नि में हथ विधा त उन हिंदूअ जी चेल में के काफ़ी सारा पैसा ॿधल हुआ। बठारे सट ॾेई इहे पैसा उन वटां खोले पंहिंजी चेल सां खणी ॿधा ऐं ॿिया कपिड़ा लाहे सोगा करे जनाज़े खणी पाणी में धिको ॾिनई, जेको पाणी जे वहकिरे में लुड़ंदो हलियो वियो। ऐं हिन बठारे उथी पंहिंजो घस वरितो ऐं दिलि में सोचई त माना मौलवी साहब वारी ॻाल्हि वाक़ई लॻी, ऐं दिलि में मौलवी साहब खे दुआऊं कंदो वियो ऐं पक कई त मौलवी साहब जूं जेके 3 ॻाल्हियूं ॿुधायूं आहिनि से शायदि 3 सचियूं हूंदियूं ऐं फ़ाइदे वारियूं हूंदियूं। हाणे कोशिशि करे उन्हनि ॻाल्हियुनि ते पूरो रहणो आहे। इहे ॻाल्हियूं ॻणींदो वीचार कंदो अची पंहिंजे घर पहुतो। ग़रीब पौरियतनि जी तबियत आहे त हू त वीचारा जीअं तीअं पिया टाइम पास कंदा आहिनि, पर जंहिं ॾींहुं 4 पैसा हथ ईंदा अथनि त उन ॾींहुं मिड़ई हाल सारू सुठो रिधींदा आहिनि। पर बठारे खे त उन हिंदुनि जा पैसा हथ अची विया हुआ, तंहिंजा त ख़्याल ई ॿिया थी विया। अॻे खां मिड़ई कमु घटि करण लॻो ऐं हिन टिक टाइम ॿधी छॾियो जो सुबुह जो सवेल झंग जे ख़्याल लाइ निकिरी वेंदो हो। उते हुन झंग में पैसा लिकाए छॾिया, उन मंझां 1 रुपयो खणी अची ज़ाल खे ॾींदो हो ऐं खेसि ॻुध ऐं मानी बानी ठीकु ठाक करण जो चवंदो हो। ज़ाल त वीचारी अॻे ई का ग़रीब हुई, तंहिंखे जेकॾहिं वरी पैसा मिलिया ऐं खाधे सुठे लाइ मुड़ुसु चयो सो पंहिंजी मर्ज़ी ते सॼे पाड़े वारनि खां अॻु खाधो तयारु करे वेठी हूंदी हुई ऐं तमामु सुठे दाग़ ऐं माना बहितरीनु कमु करे सॼे पाड़े वारनि खे वासे छॾींदी हुई। आख़िर सॼे पाड़े में हिन जे दाग़, हिन जे ताम, हिन जे ॿोड़ जी ॻाल्हि हली वई। जिथे बि ॿियूं 4 बठारियूं गॾिजनि उते हिन जी ॻाल्हि ज़रूरु हले। सभु का चए त अदी फिलाणी अलाए किथां देॻ लधी आहे या को ख़ज़ाने जो खूह लधो अथनि। अॻे कॾहिं कॾहिं जुमे चंडाणे का बसर चाढ़ींदी हुई, सा बि किथां पिनी सिनी वठी ईंदी हुई, किथां मिर्च पई पिनंदी हुई, से कुटियो पियो खाईंदा ऐं रिधंदा हुआ। उन में न गेह न खटाण ऐं रुगो कचो बसर। सो हाणे अलाए किथां हिननि इहा मिल्कत हथ कई आहे। उते वरी ॿी माई चवंदी हुई, अमा ख़ुदा जा बि रंग निराला आहिनि,
हाणे त संजे सुबुह रुगो दागनि जा शुशाट पिया पवनि। असीं अञा नेरनि जो को लोलो मस पियूं थपियूं त हिन जे घर में ॿिपैरनि जी उखरी पई कुटिजे। कीअं थी भाई अदी, को ॾस पतो पवे बि थो या न। सॼे पाड़े में उथे वेठे बसि इहा ई ॻाल्हि हूंदी हुई। नेठि ज़ालनि जी दिलि सो अची मर्दनि संदनि ते चढ़ियऊं त मौत तव्हीं जेको कमायोसा सो शायदि वञी ॿाहिरि नशे पते में पूरो करे था छॾियो, जो घर में न गुंद न को अटो पूरो। फिलाणो बि तव्हां जहिड़ो आहे ऐं तव्हां सां गॾु पियो कमाए। उन जे घर में त रोज़ पिया खुशका दाग थियनि ऐं असीं हिते 30 ॾींहं दाल खाई असांजा त आंडा ई ख़राब थी विया आहिनि। मर्द वीचारा कहिड़ी वाह वञनि ऐं से पाण बि इबरत में हुआ त इहो जेको बठारो आहे जंहिंजो सुठो ताम पिया रिधनि, इहो त असां खां बि टोटी आहे, कमु पुॼेसि कोन। असां खां बि घटि कमु करे पोइ बि ॻाढ़ा ॿोड़ पियो खाए। सो अलाए किथां मिल्कत आंदी अथसि, तंहिं परेशानी में हुआ। तिन वरी पंहिंजे ज़ालनि वटि साखूं ॾिनियूं त असीं सॼो ॾींहुं गॾहनि सां पिया वहूं। सो त अमीं पाण पियूं ॾिसो, जेके कमायूं था सो आणे अव्हां जे अॻियां था रखूं, पर जेको फिलाणो जेको पोरियो करे थो सो बि अव्हां खे सारियो पियो आहे। बाक़ी हिन खे का खॾ हथ आया आहे या को अहिड़ो को खूह बूह लधो अथसि, इहा त ख़बर ख़ुदा खे आहे, असांखे ख़बर नथी पवे। हाणे अव्हां उन जी ज़ाल खां इहो राज़ वञी हथु करियो त असीं बि उन वांगुरु खणी करियूं, मन असांखे बि को अहिड़ो भाग लॻी वञे ऐं 3 वक़्त पिया दाग करियूं ऐं सुठा ताम करियूं। इहा सलाह ॻणे 4 ॼणियूं जेके बठारे जी ज़ाल सां घणियूं उन जूं माना साहेड़ियूं हुयूं, से वटि आयूं ऐं ॻाल्हियुनि तां ॻाल्हियूं कंदे हिक ॿिए खां पुछऊं त अदी अॼु तो कहिड़ो कुनो चाढ़ियो हो ऐं कहिड़ो ताम चाढ़ियो हो। त उन्हनि मां हिकिड़ी जवाबु ॾिनो त अदी मिड़ई मोह पेट आहे सो त भरिजे कोन थो। मुंहिंजो मुड़ुसु सॼो ॾींहुं थो वहे त बि का पूरत कोन्हे। अॼु पैसो हो कोन, सो बसरनि जूं 4 गंढियूं कटे खणी चटणी चठायमि, ज़रो ज़रो करे मिड़ई वक़्तु कढियोसीं, बाक़ी त कुझु कोन्हे। मिड़ई रुखी सुखी कायो पिया वक़्तु कढूं। मथां वरी ॿी टी खां पुछो, अदी तूं कर ख़बर, अॼु ॿोड़ लाइ वटी मोकिलियमि सा ख़ाली वापसि कयई। तंहिं ते हिन चयसि त अदी तोखां जेकॾहिं लिकायां त मुंहिंजो नूरु वञे। भेणियुनि सां कहिड़ा राज़, मूं वटि हो कुझु कोन, सो तोखे छा ॾियां। तेसी उन बठारे जी ज़ाल विच में ॻाल्हायो त अदी मूॾां खणी को छोकिरो मोकिली हा त गोश्त जो ज़रो ॾियां हा। बसि इन जो एतिरो चवणु पोइ त 4 ॼणियूं हुजत सां हिन सां चढ़ी वियूं त मन का ही सची करे। पर हू वीचारी ख़ुदि बेख़बर हुई, छा उनखे बि कुझु ख़बर कोन हुई। तंहिं चयो त हा अदी, मुड़ुसु अचे त पुछांसि ऐं पुछी तव्हांखे ॿुधाईंदुसि। इहा ॻाल्हि पकी करे 4 ॼणियूं मोकिलायो थी रवानो थियूं। राति थी जॾहिं लोक लखा सुतो तॾहिं बठारे जी ज़ाल मुड़ुस खां पुछियो त मियाँ अॼुकल्ह कंहिंजा पियो कमकार करी। मुड़ुसु जवाबु ॾिनसि त पोरियो किथे आहे, किथे आहे मज़ूरी। मिड़ई 2 टे वर मिटी जा खणी गॾह खे छोड़े थो छॾियां, बसि रुगो जिन गॾह जी कुतर ऐं खाधे जा के मस मस पूराई थिए थी। तंहिं ते ज़ाल चयसि भला पोइ हीउ जेको रोज़ 1 रुपयो मूंखे थो ॾी सो किथां थो आणी, का चोरी कई अथई या को धाड़ो हयो अथई, छा आहे। मुड़ुसु चयसि त ख़ैरु घुर अलाह पियो ॾे पिया खाऊं,
त ज़ाल चयसि अलाह को उछलियो कोन थो ॾे, ॿिया बि तो जहिड़ा आहिनि जेके तोखां जझो कमाइनि था, त उन्हनि वटि त लोले जो लूण बि कोन्हे। तंहिंखां सवाइ अॻु बि तूं इहो पोरियो साॻियो कंदो हुएं या मज़ूरी साॻी कंदो हुएं, तॾहिं त असीं के ॿ वेला बि ठीक सां कोन खाईंदा हुआसीं। हाणे त किसो ई ॿियो लॻो पियो आहे। मूंसां इहा सची ॻाल्हि कर, आख़िर इहो रोज़ रुपयो तूं आणी किथां थो? आऊं का तुंहिंजी दुश्मन त कोन आहियां। शायदि मूंखे पंहिंजो सॼण करे नथो सम्झी। जेकॾहिं सम्झी हा त इहो राज़ मूंखे ज़रूरु ॿुधाई हा। ईअं चई अखियुनि मां लुड़क ॻाढ़ण लॻी ऐं रोअण लॻी। रनाणो ज़ोर, हाणे ही वीचारो छा करे बठारो। बसि यार, पोइ त अलाह ॾे ऐं बंदो सहे। ज़ाल अची बदिली, अची छिती थी ऐं अची उन बठारे वीचारे खे तंग कई त आऊं त का नंढड़ी कोन आहियां, सभु कुझु सम्झां थी। हाणे तुंहिंजी मूंसां पए कोन थी। आऊं माइटनि में हली वेंदसि त पाणे ई ख़बर पवंदई। मुड़ुसु वीचारो मुंझी पियो ऐं ज़ाल ज़ात जे लुड़कनि अॻियां त वॾनि वॾनि बुज़ुर्गनि ऐं शहनशाहनि बि हथियार फिटा करे छॾिया। सो ही वीचारो बठारो असल माठ थी वियो। पर सम्झई त रन ज़िद ते चढ़ी आहे, सा छॾींदी कोन। हिननि रननि खे त का ख़ुदा मत ॾे। बाक़ी त कंहिंजी भेणी कोन्हे, कंहिंजी जाइ कोन्हे। सो ख़्यालु कयईं त खणी जे करे किसो करे ॿुधायांसि। पर तेसी हिनखे मौलवी साहब जी नसीहत यादि अची वई त ज़ाल खे कॾहिं बि दिलि जो राज़ न ॿुधाइजे। सो छा कई जो सची ॻाल्हि लिकाए मिड़ई ज़ाल खे राज़ी करण लाइ चवणु लॻो त तूं रोज़ ॾिसंदी आहीं त आऊं सुबुह जो सवेर झंग ॾांहुं वेंदो आहियां। उते पहुची पहिरियां ई कुझु अक जा पना कचा खाईंदो आहियां त मूंखे पेटां हिकिड़ो रुपयो निकिरंदो आहे, जेको धोई साफ़ करे आणे तोखे ॾींदो आहियां। ॿेली ख़ुदा खे मञ, इहा ॻाल्हि कंहिंसां न कजांइ। ज़ाल चयसि त मुंहिंजो कहिड़ो कमु मूंखे अलाइजे छा तो सम्झो आहे। आऊं का अहिड़ी हल्की ऐं नंढड़ी दिलि वारी थोरी आहियां जेको वञी राजनि खे ॿुधाईंदुसि। ख़ैर राति गुज़री। सुबुह जो बठारे वरी बि दस्तूर मूजिबि रुपयो आणे ज़ाल जे हथ ते रखियो ऐं पाण गॾह पलाणे कम ते रवानो थियो। कुझु वक़्त खां पोइ हू पाड़े वारियूं मायूं चारई ॼणियूं का काठी का टांडे जे बहाने सां अची गॾु थियूं। कुझु ॻाल्हियुनि ऐं हाल अहिवाल कंदे बठारे जी ज़ाल मुड़ुस खां ॿुधल समूरो किसो राति वारो ज़ाहिर करे हिननि खे खणी ॿुधायो ऐं चइनी खे पारत कई त अधी कंहिंसां बि ज़ाहिर राज़ न कजो, न त असल मुड़ुस मूंखे मारे विझंदो। हिननि पक ॾिनसि त मुई छो अची बताल थी आहीं। मतां कॾहिं को अहिड़ो ख़्यालु कयो अथई त असीं का ॻाल्हि तुंहिंजी ज़ाहिर कंदियूंसीं। तूं को बि उल्को न कर, असीं राज़ खे राज़ रखंदियूंसीं। ईअं चई हर का पंहिंजे पंहिंजे घर वई। चवंदा आहिनि त का बि ॻाल्हि हिकु वात खां निकिरी ॿी वटि पहुती त पोइ सभु सम्झो सभिनी वटि पहुती। सो हिन बठारे वारी ॻाल्हि बि ईअं थी जेको सॼी अखि छिंभ में इहा ख़बर सॼे पाड़े खे पइजी वई। अञा सुबुह वारो तारो ई मस उभिरियो त सभु का बठारी पंहिंजे पंहिंजे मुड़ुस खे उथारे चवणु लॻी त सिघो करियो, सिज पियो उभिरे। हिकदमि झंग में वञी अक जा 4-5 पना कचड़ा पन खाई झंग जो ख़्यालु लाहे अचो। पर ॿुधो, इहो ख़्यालु रखिजो त इहो पन खाइण खां पोइ पेटां 2 रुपया निकिरंदा, से संभाले खणी अचिजो। रुपयनि जी लालच ते सभु को पंहिंजे हंधि ॾांहुं उथी भॻो। तव्हांजो सिज जो काढ़ो तपी वियो।
पर उन्हनि बठारनि मां का बि पहर कोन वापसि थी। पोइ ते ज़ालनि खे अची विसविसा थिया त मतां का रुपया फासी पियनि या लालच में अची हिक ॿिए सां विड़ी पिया। नेठि सही सही 2-3 ॼणियूं गॾिजी मुड़ुसनि जी ख़बरचार लहण लाइ रवानो थियूं। उते पहुची ॾिसनि त मुड़ुस वीचारा छां जा पासा वठियो पिया आहिनि ऐं उन्हनि खे दस्तनि जे मथां दस्त आहिनि। ज़ालनि रोज़ राड़ो मचाए ॾिनो ऐं कंहिं हीले सां हर का पंहिंजे पंहिंजे मुड़ुस खे पंहिंजे घर वठी अची पहुती ऐं हलंदे हलंदे इहा ख़बर बादशाह ताईं वञी पहुती। बादशाह बठारे जी ज़ाल खे घुरायो जंहिं मुड़ुस जो राज़ वारी सरबस्ती ॻाल्हि करे ॿुधाई त बादशाह फ़ौरन बठारे खे गिरफ़्तार करण जो हुकुम ॾिनो। जॾहिं बठारे वटि सरकारी सिपाही पहुता त हिन वीचारे जा त छेही छिॼी पिया ऐं सोचई त भला नाहकरनि खे इहा ॻाल्हि ॿुधायमि, हाणे त मुर्गो सिर थो वञे। वरी बि हिनखे उहा मौलवी वारी नसीहत यादि पई त इंसाफ़ पसंदि बादशाह वटि कॾहिं बि कूड़ न ॻाल्हाइजे, इंसाफ़ पसंदि बादशाह वटि हमेशह सच ॻाल्हाइजे। सिपाहियुनि हिनखे जॾहिं बादशाह वटि वठी अॻियां हाज़िर कयो तॾहिं ॾिठाई त संदसि ज़ाल बि मथां शाहिद थी बीठी हुई ऐं ॿिया बि सभु पाड़े ऐं ज़ात नियात वारा ज़ालनि ऐं मुड़ुसनि समत फ़रियादी हुआ त हीउ अक वारो ॾसु असांखे हिन बठारे यानी गॾह वारे ॾिनो। हिन ॾिठो त हाणे हयाती जा ॾींहं बि अची पूरा थिया आहिनि ऐं रख रखाणी जो वक़्तु कोन्हे ऐं जेकॾहिं बादशाह इंसाफ़ पसंदि हूंदो त छॾे ॾींदो। इहा ॻाल्हि ॻणे हिन बादशाह खे अव्वल खां आख़िर ताईं मौलवी साहिब वारी ॻाल्हि करे ॿुधाई त मौलवी मूंखे हिन तरह नसीहतूं कयूं हुयूं, सो माई खे राज़ न ॾियण जे करे उन सां मूं कूड़ ॻाल्हायो। असल में मूं वटि हिंदनि जे जनाज़े वारा पैसा हुआ, सो बादशाह जेको सो वॾो इंसाफ़ पसंदि हो। तंहिं जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी तॾहिं ॿियनि बठारनि खे लालची सम्झी उन्हनि खे घणी जुठ कई ऐं उन्हनि खे चयईं त बेवकूफ़ो कॾहिं अक जे पन खाधे बि के रुपया निकिता आहिनि ऐं उन बठारे जी ज़ाल खे बि ॾाढी जुठ कई जंहिं मुड़ुस जो ॻुझ ज़ाहिर करे सभिनी खे तकलीफ़ में विधो ऐं पोइ बादशाह इंसाफ़ करे उन्हनि सभिनी खे जुठूं करे रवानो कयो ऐं उन बठारे खे बि छॾे ॾिनो ऐं पोइ हू बाक़ी ज़िंदगी जा ॾींहं सुकून सां गुज़ारण लॻा।